आखदे। प्रधानमंत्री मोदी होरें जयपुर महाखेल च हिस्सा लैने आह्लें गी कीता संबोधित। आखेआ, ऐसे समारोह खेड्ड प्रतिभाएं दी तलाश करने च करदे न मदद। सरकार ने सट्टेबाजी, जुआ खेढने ते नजैज कर्जे देने आह्ली चीन समेत 223 विदेशी इकाइयें दे ऐप गी कीता ब्लॉक। संत गुरु रविदास जी दी 676वीं जयंती अज्ज मनाई जा करदी ऐ श्रद्धा ते उत्साह कन्नै। राष्ट्रपति, उपराष्ट्रपति, प्रधानमंत्री ते लेफ्टिनेंट गवर्नर होरें संत रविदास होरें गी दित्ती श्रद्धांजलि। ते पाकिस्तान दे साबका राष्ट्रपति परवेज मुशर्रफ हुंदा दुबई च होआ काल। नमस्कार, डोगरी खबरें च तुं'दा स्वागत ऐ। में आं मालू शर्मा ते हून खबरां विस्तार कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें जयपुर महाखेल च हिस्सा लैने आह्लें गी अज्ज वीडियो कांफ्रेंसिंग राहें संबोधित कीता। उ'नें आखेआ जे नेह् आयोजनें कन्नै देश दी खेड्ड प्रतिभा गी प्रोत्साहन थ्होंदा ऐ। प्रधानमंत्री होरें खेड्डें च कुड़ियें दी शमूलियत बधाने दी सराहना कीती। उ'नें आखेआ जे सरकार इस गल्ला गी यकीनी बनाग जे पैसे दी कमी करी कोई बी खडारी पिच्छे नेईं र'वै। खेड्डें लेई धनराशि दी गल्ल करदे होई प्रधानमंत्री होरें आखेआ जे केंद्री बजट च खेड्डें कन्नै सरबंधत एमएसएमईएं गी मजबूती दित्ती गेई ऐ। उ'नें आखेआ जे अज्जै दा नौजवान बहुप्रतिभा संपन्न ते बहुआयामी ऐ, जेह्ड़ा कुसै इक खेतर कन्नै बज्झे दा नेईं रौह्ना चांह्दा। उ'नें आखेआ जे देश भरै च खेड्ड आयोजनें दी श्रृंखला दसदी ऐ जे नमीं खेड्ड प्रतिभाएं गी बढ़ावा दित्ता जा करदा ऐ। इस अमृत काल में देश नई-नई परिभाषाएं गढ़ रहा है, नई व्यवस्थाओं का निर्माण कर रहा है। देश में आज पहली बार खेलों को भी सरकारी चश्मे से नहीं, बल्कि खिलाड़ियों की नजर से देखा जा रहा है। मैं जानता हूं, युवा भारत की युवा पीढ़ी के लिए असंभव कुछ भी नहीं है। युवाओं को जब सामर्थ्य, स्वाभिमान, स्वावलंबन, सुविधा और संसाधन की शक्ति मिलती है, तो हर लक्ष्य आसान हो जाता है। जयपुर महाखेल दा आयोजन जयपुर ग्रामीण थमां लोकसभा सांसद राज्यवर्धन सिंह राठौर होरें कीता ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर कल कर्नाटका दा दौरा लांगन। उत्थें ओह् बेंगलुरु च इंडिया एनर्जी वीक 2023 दा उद्घाटन करगन, जेह्दा आयोजन 6 कोला 8 फरवरी तोड़ी कीता जा करदा ऐ। एह्दा मकसद भारत दी ऊर्जा क्षेत्र च उभरा करदी शक्ति गी प्रदर्शित करना ऐ। एह्दे च दुनिया भर थमां आए दे 30 कोला मते मंत्री शामल होंगन। भारत दे ऊर्जा भविष्य दे मौके ते चुनौतियें बारै चर्चा करने लेई इस कार्यक्रम च 30,000 कोला मते प्रतिनिधि, 1000 प्रदर्शक ते 500 वक्ता हिस्सा लैंगन। अपने दौरे दौरान श्री मोदी होर कल केईं विकास कम्में दा नींह पत्थर बी रखगन ते कन्नै गै टमाकुरु थाह्रै उप्पर हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड दे हेलीकॉप्टर निर्माण केंद्र गी राष्ट्र गी समर्पित करगन। रक्षा मंत्री राजनाथ सिंह ते रक्षा मंत्रालय दे सीनियर अधिकारी बी इस मौके उत्थें मौजूद होंगन। बेंगलुरु च अज्ज जी20 एनर्जी वर्किंग ग्रुप दी पैह्ली बैठक दा उद्घाटन कीता गेआ। इस मौके पर केंद्री बिजली मंत्री आर के सिंह ते कोयले ते खदान मैह्कमे दे केंद्री मंत्री प्रहलाद जोशी होर बी इत्थें मौजूद हे। एह् बैठक त्र'ऊं ध्याड़ें जारी रौह्ग। अपने मुक्ख भाशन च बिजली मंत्री आर के सिंह होरें मेद बन्नी जे त्र'ऊं ध्याड़ें दी इस बैठक दौरान ऊर्जा तोड़ी पहुंच, ऊर्जा दी सुरक्षा ते ऊर्जा दे आदान प्रदान उप्पर सक्रिय तरीके कन्नै चर्चा कीती जाग ते दुनिया इस ग्रीन एनर्जी दे व्यापक विकास दे रस्ते तुप्पे जाङन। उ'नें एह् बी आखेआ जे बैठक च शामिल प्रतिनिधि स्वच्छ ऊर्जा दा लाह् ठुआने लेई टेक्नोलाजी गी सांझा करने ते माली संसाधन जुटाने दा बी कोई असरदार हल तलाश करङन। जी20 साद्दा दित्ते गेदे मुल्खें दे प्रतिनिधि वर्किंग ग्रुप दा इक हिस्सा ऐ। To a low carbon growth, we believe in the environment. As I said, 177 renewable energy capacity which we have installed. I have another 75 gigawatts under installation, 75,000 megawatts under installation. That makes it about 250,000 megawatts. We aim to have a renewable energy capacity or non-fossil fuel capacity of 500 gigawatts by 2030, 500. प्रधानमंत्री कार्यालय च राज्य मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें कल आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर इक ठोस बुनियाद रक्खियै ते इक स्थिर भारती अर्थव्यवस्था हासल कराई ऐ, जेह्ड़ी कि कोविड महामारी बाद उतार चढ़ाव दे दौर दा मुकाबला करी सके। जिस मौके दूए मुल्ख अपनी अर्थव्यवस्था कन्नै संघर्ष करा करदे हे, उस मौके अंतर्राष्ट्रीय मुद्रा फंड दी तरफा भारतीय अर्थव्यवस्था गी दुनिया दी रोशनी दी किरण दस्सेआ गेआ हा। झारखंड दी राजधानी रांची च मीडिया कन्नै जंदे बुधवारें संसद च पेश भविष्य आह्ले बजट बारै गल्लबात करदे होई डाक्टर सिंह होरें आखेआ जे 2014 मई दे बाद भारत च शुरू कीती गेदी क्रांतिकारी ते बदलाव आह्ले सुधारें भारत दी विशाल अर्थव्यवस्था दा स्वरूप चट्टान आह्ला बनाई दित्ता ऐ। मंत्री होरें आखेआ जे इस चट्टानी बुनियादी उप्पर टिके दा 2023-2024 ब'रे दा बजट अगले 25 ब'रें च इक अजेह भारत दे निर्माण दा वादा करदा ऐ। एह् दसदे होई जे एह् बजट समाज दे हर वर्ग दी आसें मेदें गी पूरा करदा ऐ, डाक्टर सिंह होरें आखेआ जे दरमियाने तबके थमां बड्डे उद्योगें, महिलाएं थमां नौजवानें, करसानें थमां स्टार्टअप्स लेई इक व्यापक बजट ऐ। रेल मंत्री अश्विनी वैष्णव होरें रेल दे निजीकरण दी संभावना गी खारिज कीता ऐ। मंत्री होरें आखेआ जे किश राज्य सरकारें आसेआ सैह्योग नेईं देने दे बावजूद केंद्र ने फंड्स जारी कीते न ते बक्ख-बक्ख रेल परियोजनाएं गी लागू करा करदा ऐ। रेल मंत्री होरें केंद्री बजट गी 50 बक्ख-बक्ख थाह्रें उजागर करने दे सरबंधै च कल हैदराबाद च पत्रकारें गी संबोधित करदे होई आखेआ जे सरकार अनेक रेल स्टेशनें दे सुधार ते आधुनिकीकरण लेई धनराशि जारी करा करदी ऐ। उ'नें आखेआ जे प्रधानमंत्री होरें ने औखे समें पर देश दी अर्थव्यवस्था दा शानदार ढंगा कन्नै प्रबंधन कीता ऐ, जिसलै पूरी दुनिया आर्थिक समस्याएं दा सामना करा करदी ऐ। केंद्र सरकार ने चीन सने विदेशी संस्थाएं आसेआ चलाई जा करदी 232 ऐप्स उप्पर प्रतिबंध लाई दित्ता ऐ। एह् ऐप्स सट्टे, जुए ते गैर कानूनी दोआर सेवा च शामिल पाइयां गेइयां न। सरकारी सूत्रें मताबक इलैक्ट्रानिक्स ते IT मंत्रालय ने गृह मंत्रालय दे निर्देशें पर इ'नें ऐप्स उप्पर रोक लाने दे आदेश जारी कीते न। गैर कानूनी दोआर देने आह्ली सेवाएं च शामिल 94 ऐप्स गी बंद करने ते सट्टे, जुए दे रूपा च हेराफेरी च शामिल 138 ऐप्स गी बंद करने दे आदेश कल शामीं जारी कीते गे हे। एह् ऐप्स चीन ते होरनें देशें दी संस्थाएं आसेआ चलाइयां जा करदियां न ते इसदे करी देश दी आर्थिक स्थिति गी खतरा ऐ। देश च हुनै तोड़ी जारी 61 करोड़ परमानेंट अकाउंट नंबरें चा कोई 48 करोड़ गी आधार कन्नै जोड़ी दित्ता गेआ ऐ। पैन गी आधार कन्नै जोड़ने दी खीरी तरीक 31 मार्च ऐ ते एह्दी पालना नेईं करने आह्लें गी बक्ख-बक्ख कारोबारी ते टैक्स सरबंधी गतिविधियें दे लाह् नेईं थ्होङन। सीबीडीटी दे अध्यक्ष नितिन गुप्ता होरें जानकारी दिंदे होई आखेआ ऐ जे जेह्ड़े व्यक्तिगत पैन 31 मार्च 2023 तोड़ी आधार कन्नै जोड़े नेईं जाङन, उ'नेंगी नकारा करी दित्ता जाग। उ'नें शा 31 मार्च तोड़ी पैन गी आधार कन्नै जोड़ने लेई 1000 रपेऽ दा शुल्क देना होग। संत रविदास जी हुंदी जयंती अज्ज पूरे देशा च मनाई जा करदी ऐ। राष्ट्रपति, उपराष्ट्रपति ते प्रधानमंत्री होरें लोकें गी शुभकामनां दित्तियां न। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें संत रविदास जी गी श्रद्धांजलि भेंट करदे होई आखेआ जे उ'नें इक बराबरी उप्पर आधारित ते धर्म जात दे भेदभाव दे बिजन समाज गी रस्ता दस्सेआ। उ'नें देशवासियें गी संत रविदास हुंदे उपदेशें दा पालन करने लेई आखेआ। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ होरें संत रवि गुरु दास होरें गी श्रद्धांजलि दिंदे होई आखेआ जे उ'नें मनुक्खता गी एकता ते भाईचारे दा रस्ता दस्सेआ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें संत रविदास हुंदी जयंती उप्पर श्रद्धांजलि भेंट कीती। अपने संदेश च उ'नें संत रविदास हुंदे समानता ते खुशहाली आह्ले समाज लेई संकल्प गी चेता कीता। उ'नें आखेआ जे सरकार गरीब लोकें दी सेवा ते सशक्तिकरण लेई पैह्लकदमियां शुरू करा करदी ऐ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें जम्मू कश्मीर दे लोकें गी संत रविदास जयंती उप्पर बधाई दित्ती। अपने संदेश च उपराज्यपाल होरें आखेआ जे उंदा जीवन ते उपदेश इक समानता उप्पर आधारित समाज गी कायम करने लेई मनुक्खता गी सदा रस्ता दसदे रौह्ङन। संत रविदास जी हुंदी जयंती उप्पर जम्मू डिवीजन च केईं समारोह कराए गे। कृष्णा नगर जम्मू च ऑल J and K Guru Ravidas सभा आसेआ कराए गेदे समारोह च मकामी ते दूरा-दूरा आई दी संगत ने हिस्सा लैता। एमडीएस है। श्री गुरु रविदास महाराज का 646वां प्रकाश उत्सव है। आज के दिन मैं अपनी तरफ से, अपनी कमेटी की तरफ से, सारे समाज की तरफ से पूरे देशवासियों को, पूरी स्टेट के निवासियों को लख लख बधाई देता हूँ। और आज का यही मैसेज है कि गुरु महाराज ने यही कहा था कि ऐसा चाहूँ राज मैं, मिले सभी को अन्न, छोट बड़े सब सम बसे, रहे रविदास प्रसन्न। इसका भारतीय जनता पार्टी एससी मोर्चा आसेआ पार्टी मुख्यालय त्रिकुटा नगर जम्मू च गुरु रविदास जयंती उप्पर समारोह लोआया गेआ। मोर्चे दे प्रधान नीलम लंगेह ते होरनें नेताएं समारोह च हिस्सा लैता ते संत रविदास हुंदे उपदेशें पर चलने लेई आखेआ। श्री गुरु रविदास महाराज। रविदास जयंती। संत गुरु रविदास जी महाराज जी की जो दिशा निर्देश थे, उस दिशा निर्देश पे हमारे पूरे लोग चलेंगे। माननीय संत गुरु रविदास जी महाराज ने पूरे देश को, पूरे लोगों को जात पात और ऊंच नीच की जो दूरियां थी, उनको कम करके एक सूत्र में बांधने का काम किया। पूरे लोगों को एक सूत्र में बांधा है। तो मैं गुरु रविदास जी की इस जयंती पर पूरे देशवासियों को और खासकर जम्मू कश्मीर के लोगों को बहुत, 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 बहुत बधाई देता हूँ। सांबा जिले च बी देश दे होरनें हिस्सें आह्ले लेखा गै गुरु रविदास जी हुंदी जन्म ध्याड़ी गी बड़ी धूमधाम ते श्रद्धा कन्नै मनाया गेआ। श्री गुरु रविदास महासभा सांबा आसेआ छन्नी मनासा थाह्रै पर श्री गुरु रविदास मंदरै च धार्मिक समारोह लोआया गेआ, जेह्दे च ज्हारें दी गिनतरी च संगत ने हिस्सा लैता ते आशीर्वाद हासल कीता। आज गुरु रविदास जी का 696वां जन्मदिन है, तो हम जो गुरु रविदास ने उस टाइम जो मैसेज दिया था भाईचारे का, अपना समाज को जोड़ने का, एक अच्छा माहौल बनाने का। रामबन जिले च श्री गुरु रविदास जी दी जयंती बड़ी श्रद्धा ते उत्साह कन्नै मनाई गेई। सरबंधा च बटोत च श्री गुरु रविदास सभा मंदर च मुक्ख समारोह लोआया गेआ, जेह्दे च सैकड़ां बद्धे श्रद्धालु शामल होए। आरती परैंत भक्तें च प्रसाद बंडेआ गेआ। सामूहिक लंगर दा सरिस्ता बी इस मौके पर कीता गेदा हा। अपनियां रिद्धियां सिद्धियां नूं अपने अंदरों उजागर करना है। पूरी विश्व भर में गुरु रविदास महाराज की जयंती मनाई गई। यही गुरु महाराज की शिक्षा है कि हर समाज के लोगों को अपने साथ लेके चलें, वो सब बराबर है। पाकिस्तान दे साबका राष्ट्रपति परवेज मुशर्रफ हुंदा दुबई दे इक अस्पताल च लम्मी बमारी मगरा काल होई गेआ। 79 ब'रे दे हे। मुशर्रफ हुंदा अमेरिकन हॉस्पिटल दुबई च इलाज चला करदा हा। उ'नेंगी पाकिस्तान दी साबका प्रधानमंत्री बेनजीर भुट्टो दे कत्ल दे मामले ते लाल मस्जिद हत्याकांड मामले च पाकिस्तान थमां भगोड़ा घोषित कीता गेदा हा। ओह् 2016 थमां दुबई च र'वा करदे हे। परवेज मुशर्रफ हुंदा जन्म 11 अगस्त 1943 च दिल्ली च होआ हा। सुप्रीम कोर्ट लेई जंदे कल नियुक्त कीते गेदे पंज नमें जज अपने कल ओह्दे दी सगंध चुक्कन। मुक्ख न्यायाधीश न्यायमूर्ति डी वाई चंद्रचूड़ होर कल सुप्रीम कोर्ट दी नमीं इमारत दे सभागार च इक समारोह दौरान नमें जज्जें गी ओह्दे दी सगंध चुकाङन। सुप्रीम कोर्ट लेई नमें नियुक्त कीते गेदे पंज जज्जें च शामल न राजस्थान हाई कोर्ट दे मुक्ख न्यायाधीश न्यायमूर्ति पंकज मित्तल, पटना हाई कोर्ट दे मुक्ख न्यायाधीश न्यायमूर्ति संजय करोल, मणिपुर हाई कोर्ट दे मुक्ख न्यायाधीश न्यायमूर्ति पी वी संजय कुमार, पटना हाई कोर्ट दे जज न्यायमूर्ति एहसानुद्दीन अमानुल्लाह ते इलाहाबाद हाई कोर्ट दे जज न्यायमूर्ति मनोज मिश्रा। भारत च 1951 ब'रे दे कुल मतदाताएं दी गिनतरी च तकरीबन 6 गुना बाद्धा होआ ऐ ते इस ब'रे मुल्खा च कुल मतदाताएं दी गिनतरी 94 करोड़ 50 लक्ख कोला बद्ध होई गेई ऐ। पर इंदे च तकरीबन त्रीया हिस्सा लोकसभा चुनाएं च मतदान करने कोला दूर रौंह्दा ऐ। इस तत्थ ने चुनां कमीशन गी इस गल्ला लेई प्रेरित कीता ऐ जे ओह् इ'नें लोकें गी बी मतदान केंद्रें तोड़ी पजान। 1951 ब'रे च जिसलै आम चुनाएं लेई पैह्ली बारी वोटर लिस्टां तैयार कीतियां गेइयां हियां तां भारत च पंजीकृत मतदाताएं दी गिनतरी 17 करोड़ 32 लक्ख ही, जिंदे चा 45.67 फीसद लोकें नमें बने दे गणतंत्र च वोट पाए। औने आह्ले ब'रें च मतदाताएं दी गिनतरी च लगातार बाद्धा होंदा गेआ ते कन्नै गै चुनाएं दौरान वोट पाने आह्लें दी गिनतरी बी बधदी गेई। अंजुमन इमामिया जम्मू आसेआ करबला काम्प्लैक्स वजारत रोड जम्मू थाह्र इमाम अली हुंदे जन्मदिन दे सरबंधा च इक दिनै दा राश्ट्री सम्मेलन कराया गेआ। मुस्लिम जगत च हजरत इमाम अली होरें गी उंदी हिम्मत, ज्ञान ते इंसाफ लेई जानेआ जंदा ऐ। जम्मू कश्मीर ते लद्दाख दे बक्ख-बक्ख इलाकें थमां आए दे लोकें एह्दे च हिस्सा लैता ते हजरत इमाम अली हुंदे उपदेशें गी उजागर कीता। दूरदर्शन समाचार कन्नै गल्ल करदे होई किश विद्वानें ते नेताएं अपने विचार पेश कीते। ऑर्गेनाइजेशन है जो हर साल कोशिश करती है कि ऐसे इजलास बुलाने की, जहां दुनिया से बड़े-बड़े इंपॉर्टेंट स्कॉलर्स, भारत से भी और भारत के बाहर से भी, उनको बुलाया जाता है और हज़रत अली की प्रीचिंग्स ज़्यादा से ज़्यादा फैले, जिसमें यूनिवर्सल ब्रदरहुड, आपसी रवादारी, मोहब्बत, प्यार, उन चीज़ों को फैलाने की आज अशद ज़रूरत है। उधमपुर दे जगानू ब्लाक दी थनोआ पंचायत च इक नमें टी रोड दा निर्माण कम्म जारी ऐ। एह् सड़क एसटी मुल्ला वार्ड नंबर 3 गैर म्हल्ले मुक्ख सड़क कन्नै जोड़ग। सड़क दा निर्माण 2.5 लक्ख रपेऽ दी लागत कन्नै 14वें वित्त आयोग दे अंतर्गत कीता जा करदा ऐ। इस सड़क दा निर्माण शुरू होने कन्नै मकामी लोक बड़े खुश न। एह्दे कन्नै गै डोगरी खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ। नमस्कार।